वसल्लम अम्मा बाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। या अय्युहन्नास इन्ना खलक़नाकुम मिन ज़करिन व उन्सा व जअलनाकुम शुऊबन व क़बाइलन लितआरफ़ू इन्न अक्रमकुम इंदल्लाहि अत्क़ाकुम सदक़ल्लाहुल अज़ीम। मोहतरम व मुकर्रम ज़मुंग दुरुन मशर जनाब ब्रिगेडियर साहब और डेरो द्रनो मशरानो स्पीनिंगिरो द हर तबके नुमाइंदगानो स्तासुदा द्रुन शिरकत द दे खबरे गमाजिदा चे कबाइल चा नदी फतह कड़ी कबाइल चा नदी फतह करे तारीख दाम लिखलेगी तारीख गवादा जे सिकंदर आजम द टूली दुनिया फातिह सिकंदर दुनिया दे फतह करा सचल दर बांधे उसो हिंदुस्तान ततले न से दरवाजे न से खुला होले तो जवाब और कोई मोरे यूनान के यो सिकंदर आजम पैदा दा जदा से कौम सर मुखामखम चे कबाइली हर एक खजे हर कबाइली सिकंदर आजम पैदा करे तो कबाइल न से फतह कवले दा याद उसादा और दा तर मर्ग बजमुंग दा नारा जारी चे मुंग इंजमाम न मानो मुंग इंजमाम न मानो जब डेर मलगरी वाई इंजमाम बिल जबर इमामी प्यारे न मानम दा खुला तोर इंजमाम दे दादे बिल जबर दे जबरी तब जबर कह पचा खुदा चा जबर न मानम हा ताचे दा चा वारिस जान गने आगा लो बर्तानिया आगे जनो फतह करे तमाने से फतह कवले दाया दुसादा जगह कबाइली पटे आगे जमाने के यागिस्तानी जहाद किरदार स्टाफ इमाइजतमंदो खबर एड़े रहने कम जमाओ द कमेटी यो मीटिंग दे पागे के मौजूम फाटा द वर्दम से का कनी न वर्तलम इमाइजतमंदो पे असेंबली के यो स्पीच दा से उखाए che ma da फाटा मा ता स्पीकर वाई मा ता दानोर मेंबरान वाई तो फाटा वाले उड़ते मैं मा मर्जर न दा मनले मा मर्जर न दा मनले ज़ फाटा बोला मा फाटा भाई इंशाल्लाह और दुयमा खबर दा che कुमी वादे करे मड़ा वादे दे मुनाफिक सवाल आमाती द्रे न मुनाफिक सवाल आमाती हदीस शरीफ के रादरुबी che यो अलामती पे के दा मुनाफिक दा और दुई के दादरे वाला पूरा मौजूद है हमारी इज्जत मंदो तूने मुनाफिकत अलामीनी बगे जमादा नौजवानानो सिटूना है नन माते इतिलार आला चुकुम फाटा तदा मेडिकल सिटूना मिलो इमरान खान लो दा टूल विजरा डबल कीगी नने नवे सिफारिश एचसी दा करे दा टूल सिटूना खत्म करे नौजवानानो याद हो जाता है इता सिटूना दे खत्म होले नन नबात आइंदा के पारा सिफारिश मुझे टूल खत्म गए हां यो 481 हेड नर्स तमाम असम दादा सुरात वजीर आला से बोले के जो आगे 100% के 100% के 93% इमाइजतमंदो खैबर पख्तूनख्वा तो वर्कड़े और सिर्फ 7% स्टाफ 100% के ताता 7% दर का स्टा हक दे पारे मर्जर का इमाइजतमंदो जो मैंने शोखवा तलारम यागत ताल्लुक दे कबाइलो सरादा यागत से प्रिय तो के ताद कबाइलो पैसे नंद खैबर पख्तूनख्वा मुलाजिमीन तो तनख्वाह शो वर्कड़े इमाइजतमंदो अम्मा सारा टोल रिकॉर्ड्स लो उसमें खानबर जान मालिक से अब अगर व्हाट्सएप हम का टोल रिकॉर्ड्स तरह सारा छे अवल काले 100 रुपए रादी तुम काले सुमरे रादी तो वादे करे वा छे पता तब 1500 कालो के 1000 अरब रुपए दरकम अगर जेदा कमेडी वो स्त्रमंगो 400 अरब जोड़ेगी रकड़े 138 अरब दी आगे पमुंग निधि लगावले आगे खैबर पख्तूनख्वा बांधे लगावले हिदायत उसादे
ظلم کړی جبر کړی دا د ظلم فیصلې مونږ چیرې نه منو د جبر فیصلې مونږ چیرې نه منو مونږ د ظلم ضابطې تر خپو نه لاندې کولو اعلان کوو نن د اسلام آباد پریس کلب دا د ګواهي چې نن قبایل راغلي دي ستا دا 25 آئینی ترمیم مونږ نه منو 25 آئینی ترمیم نه منو 25 آئینی ترمیم مونږ نه منو او ان شاء الله العزیز قبایل به ټول را پاسي ما ته مولانا فضل الرحمن صفا ویلي دي چې د جمعیت علماء اسلام خپل نظم د دې کې شک نشته خو ته د قبایلی جماعت مشر د قبایلو په جماعت کې چې قبایل څه درته وایي امنه زما د نظم ته پابند نه د جماعت پابند نه د قبایلو پابند دې ته وایي قائد اوایز د قبایلو معنا لہذا برګډیر صاحب نن تاسو یو اعلامیه پیش کو نن تاسو یو اعلامیه جاری کو دا اعلامیه تاسو نن د پریس کلب مخې ته پیش کو دا به زه ټکی په ټکی په قومي اسمبلی کې پیش کوم ان شاء الله العزیز ستاسو اعلامیه دا به چېرته پیش کوم دا ستاسو دا اعلامیه دا به په قومي اسمبلی کې زه پیش کوم ټکی په ټکی به پیش کوم ان شاء الله العزیز او دنیا ته به ښایو چې قبایل چا نه دي فتح کړي او قبایل مرض نه مني دا مرګ دی دا مرض دی دا مرګ نه دی او که مرض او مرګ نه وي بیا مې نه قبلاو نه مې منلی دا نه به ومنم په دل باندې ځان ته وایي زه به جنوبي صوبه جوړوم څوک وایي کراچۍ د خپله صوبه سي څوک وایي هزاره د خپله صوبه سي قبایلو ترقي وایي په دې کې دا چې د خوارې صوبې سره ملګری کا خوار پړکه